वो महफिल के जिसमें ताली ना हो, वो महफिल के जिसमें ताली ना हो, और वा ससुराल के जिसमें साली के गंडासा है। हाँ। हाँ मका जीजा जी, राम राम। के कहा? मका जीजा जी, राम राम। तू नू सी सी करके क्यों जीजा जीजा कर रही सै? जाडा हो रहा है ना जीजा जी। फिर? फिर के? फिर तेरा हाथ पांव सेकवाऊं के मैं? देखे, न्यू तेरे तै बात करनी थी जीजा जी मन्ने। एक बार फेर कह तू यो शब्द, मेरे तो भीतरले में नू सीळक सी होके। मका जीजा जी, राम राम। भाई, यो शब्द बड़ा खोटा मेरे साले का, एक बार कह के दिखाइए रे। गोयल इलेक्ट्रॉनिक्स, गोयल कहूँ सूं अर मैं के कहूँ हूँ? गोयल, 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 गोयल। अरे गोयल सै, गोयल साहब जा चुके। गोयल साहब इलेक्ट्रॉनिक्स कैसेट कंपनी, पानीपत है पे तीनों पार्टियों को खुश होकर देते हैं। हम गोयल साहब का बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। गोयल आड़े सै ना सदे, आड़े है गोयल साहब। मकसद तेरा न्यू बता। मैं न्यू कहूँ जीजा जी। हाँ। तू इतने दिन में आया है, तन्ने मेरे मन तन की बूझी भी है? अरे तेरे मन की भी बूझूंगा और तेरे तन की भी काढूंगा। मन तै तो बूझ राखी सै तेरी। मैं न्यू चाहूँ जीजा जी। हाँ। को अपने जैसे छैला छोरा देखे। हाँ। आजकल ठंड घणी है, तड़की 4 बजे उठ्या करूँ मैं। 4 बजे मैं भी उठ्या करूँ। तो ये रजाई का पल्ला ठा दिए, मैं इसमें थोड़े पाँ दे के तेरे तै बात करूंगी जीजा जी। रजाई का पल्ला ठा लूं अर इसमें पाँ दे के बात करेगी, फिर पाँ नै तो मैं के छोड़ूं, खेंच ल्यूंगा तन्ने अपने कान्या। तो मेरी बात सुन ले जीजा जी, तू गलत मत सोचे, जो मैं कहना चाह रही हूँ उस बात पर अमल कर। अच्छा, बात तो न्यू होंगी, रजाई नै पूरी नै ठा दूंगा अर तू बड़ जिए, फिर कदे लिकड़ के भाजै ना। तो सुन ले मेरी बात। हाँ, बाड़ना मेरा काम सै अर कदे तू लिकड़वा भाग ले। रजाई रुजाई नै पाड़ दे सब कहने। तो सुन ले मेरी बात जीजा जी। हाँ, सुना। ओ, बड़ लेण दे नै जीजा जी। अरे के बड़ लेण दूं? मन्ने तेरी हो रजाई में। बड़ लेण दे नै जीजा जी, मन्ने तेरी हो रजाई में। बड़ लेण दे नै जीजा जी, मन्ने तेरी हो रजाई में। बकावर से मेरी बात सुन ले। तन्ने इस ताऊ पै आंगली टेकी। मन्ने तो जब किस्सा कहने लखारी से तेरा ध्यान में चढ़ रहा से, मन्ने भी किमे लग गया हिसाब किताब। इसा के चाला हो गया, इसा के लग गया तन्ने? बात सुने। हाँ, सुना। सुनिए। भाई रे। ओ।